सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। गोसाई तुलसीदास महाराज की जय। शीतला महामाया की जय। अष्टंगी दुर्गे भवानी की जय। संत समाज की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। यज्ञकर्ताओं की जय। वीणा पुस्तक धारिणीं पुरवहु मन की आस। वीणा पुस्तक धारिणीं पुरवहु मन की आस। मम रसना पे आन के माँ कीजै सदा निवास। नहीं सेवा नहीं बाहुबल, नहीं दीन्हों कछु दान। मैं नर महाअधम हौं, मोर लज्जा राखहु राम। तुंहर चरण मा माथ नवावौं, तुंहर चरण मा माथ नवावौं, राम लखन मैया सीता। भूल चूक झन होवय तुंहरेच, गावत हौं गुन के गीता। जिभ झन डोलय तन कांपय झन, शुद्ध रहय भाखा टीका। आस हे जीवन भर कीर्तन ले, मुँह मत मोर रहय रीता। एक घड़ी नहीं आधो घड़ी, तोर नाम ल देवता लेवत हौं। आके लउहा सरेख ले हमला, समाज म नेवता देवत हौं। बोल सरस्वती मैया की जय। जय हो पइयां परौं शारद मैया। जय हो पइयां परौं शारद मैया। मैया करके श्रृंगार बैठे पर्वत पहाड़। मैया करके श्रृंगार बैठे पर्वत पहाड़। सबके मया ला पुरोए शारद मैया। महूँ पावौं आशीष शीतल छैया। जय मैहर वाली मैया। हो, आ, हो, आ। ब्रह्मा वेद बाचय, ऋषि मुनि तोला गोहरावय। ब्रह्मा वेद बाचय, ऋषि मुनि तोला गोहरावय। शिव भोले ध्यान लगावय। अड़हा पूजा कर तोर दसो अंगुरी अजोर। अड़हा पूजा कर तोर दसो अंगुरी अजोर। मन मन माही मैं तो तोला गोहरावं। चढ़े हवं तोला रे चुनरिया, महूँ पावं आशीष शीतल छैया। जय हो, जय हो मैहर वाली मैया। वरदे वरदे वीणा वादनी। वरदे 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 वीणा वादनी। कंठ में आके वीणा बजैया, कंठ में आके वीणा बजैया, राग 36 वरदे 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 वरदे। सरस्वती दाई सुन ले मोर बिनती। सरस्वती दाई सुन ले मोर बिनती। तोला श्रद्धा के फूल मैं चढ़ावं। पहिली नेवता हे, नेवता हे मोर। अउ काला, अउ काला गोहरावं। पहिली नेवता हे, नेवता हे मोर। अउ काला, अउ काला गोहरावं। सरस्वती दाई सुन ले मोर बिनती, सरस्वती दाई सुन ले मोर बिनती, तोला श्रद्धा के फूल मैं चढ़ावं। पहिली नेवता हे, नेवता हे मोर। अउ काला, अउ काला गोहरावं। पहिली नेवता हे, नेवता हे मोर। अउ काला, अउ काला गोहरावं। अउ काला, अउ काला गोहरावं। अउ काला, अउ काला गोहरावं। श्याम रामचंद्र की जय। नमो गुरु हे गणपति, नमो कपीस कपीस। सब संतों के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। सुजन समाज सकल गुण खानी, करहु प्रणाम सप्रेम सुबानी। छमिहहु सज्जन मोर ढिठाई। सुनहु तात मति मन चित लाई। जो बालक कह तोतरि बाता, मुदित भए सुन पिता माता। रामचरित मानस के परम श्रद्धेय उपस्थित संतजन, बिल्हा नगर के छोटे बड़े लइका सियान, परजन पुरजन पुरवासी, संगे संग आयोजक समिति, हमर परम आदरणीय सर मानिकपुरी सर के संगे संग हमर जगदीश सर पहुँचे हे, है ना, दुबे सर जी हे, अउ जतके भी भगवान के कथा सुनत गुनत बइठे हव, हमर चेतन साउंड वाले भैया मन सब हवय, माखन भाई हे, अउ संगे संग जतके भी दूर दराज से आए हुए मानस मंडली हे, सबो मानस मंडली के सबो सदस्य, गायक, वादक, वाचक, अउ जतका झन निर्णायक समिति हे, ब्रह्म के समान नीर क्षीर विवेकी निर्णायक समिति, आप सब झन के श्री चरण कमल म श्री राम किंकर मानस परिवार करमदा, बलौदा बाजार, छत्तीसगढ़ के सबो संगवारी मन के तरफ ले आप सब झन के श्री चरण कमल म सादर सादर प्रणाम, सादर पैलगी हे, स्वीकार करहू अउ आशीर्वाद दे के कृपा करहू। काबर आशीर्वाद ह सही हे गुरुजी। कोनो कोनो आदमी कहिथे, "जेने आथे तेने पाँव परे ल कहिथे जी, पाँव परे म काय मिलथे?" अरे रामायण ल पढ़ के देख, पाँव परे म काय मिलथे। विभीषण कहीं तपस्या करे हे, धन खेती किसानी करत रहिस हे, कुछ नहीं करे हे वो, सिर्फ का करे हे तो प्रणाम करे हे। सियावर रामचंद्र की जय। मार्कंडेय महाराज के जीवन गाथा ल पढ़ के देखव, पाँव परे म काय मिलथे। सियावर रामचंद्र की जय। हमन ल नेवता देथे त नहीं आवन गा, नेवता देथे ना तभो ल आदमी टाइम नहीं हे अइसे कहिके घलो कहि देथे। कोनो कोनो टोली वाला मन ल, एदे मानिकपुरी सर बताथे ते सुनथंव मैं ह, फलाना टोली वाला ल फोन करे रहेंव गा, त कतेकन हवय अइसे कहिके पूछत रहिस त नहीं बता देते, सबो ल जोड़ के बजा देते। तीनों विधा म 10-10 हजार हवय, त पहला इनाम म 30 हजार हे कहि देते, दौड़त आ रहितिस ओ ह। सियावर रामचंद्र की जय। इही राम के जेन सुजस हे, विभीषण महाराज के हे। श्रवण सुजस चलि आएउ, कृपा सिंधु रघुबीर। त्राहि त्राहि आरति हरन, अउ सरन सुखद रघुबीर। कितना सोचे के बात हे। आज भगवान के बहुत सुंदर गाथा, सुंदरकांड के प्रसंग, कांड सुंदर हे, है ना? त कांड के नाम घलो सुंदर हे। मैं उही ल अभी बइठे बइठे भजावत रहेंव गा, कथा सुनत रहेंव त सुंदरकांड, सुंदरकांड अइसे कहिके कहत हे, त कांड सुंदर हे। त उही सोचत रहेंव मैं, ककरो घर म आगी लग गे ते सुंदर बात हे। काबर? लंकापुरी जतका कन जरे हे, दुनिया के आज तक के कोई गांव ओतका पन नहीं जरे हे। सियावर रामचंद्र की जय। उलट पलट कर लंका जारी। सही धन गलत हे? सोना घलो पर गे ओमा कारी। सियावर रामचंद्र की जय। ले तो बता, होरा कस भूंज दिस गा, उलट पलट करी, उल्टा पुल्टा करके होरा भूंजथन तइसने। कभू कभू सोचथंव मैं, हाँ, तुलसीदास जी महाराज ने लंकापुरी के नाम ला बदल के कहूँ जरहा गांव धर दे रहितिस, तहू सेट खा दे रहितिस। सियावर रामचंद्र की जय। हैं? हनुमान जी महाराज 400 कोस के सागर ला पार करिस, अउ 400 कोस के सागर के संगे संग म बहुत विशेष बात हे। कोनो संत मन कथे, अगर जीवन म अगर भक्ति प्राप्त करना हे, तो भक्ति प्राप्त कोन करथे? तो भक्ति प्राप्त करथे भक्त ह। अउ भक्त जब भक्ति के पथ म चलथे ना, तो निश्चित बात हे, ओकर जीवन म कहीं न कहीं आड़ छेप जरूर आथे। सियावर रामचंद्र की जय। है ना? हनुमान जी महाराज घलो भक्ति के पथ म चलिस ना, तो तीन ठन ताप जेन हे, ओकर जीवन म फेर आए हे। तुलसीदास जी महाराज बताइस, अउ तीने ठन तो ताप तो दुनिया म होथे सियान हो, दैहिक, देह के ताप, दैविक, देव के ताप, भौतिक माने संसारिक ताप। सियावर रामचंद्र की जय। तीनों ताप, तो सबले पहिली दैविक ताप के रूप म सुरसा मिले हे। सिंहिका अउ लंकनी, ये तीनों ताप के रूप म। कभू-कभू मैं सोचथंव, हैं? देवता मन भेजिस त माइये लोगिन ले भेजिस, सियावर रामचंद्र की जय। महिले ले भेजे हे गा, वो स्त्री जाति हे। सिंहिका ल भेजिस, त उहू स्त्री हे। लंकनी, त उहू स्त्री हे। एक झन सियनहा मोला कहे, बात ओ नो हे बाबू, ए कथा के न थोकन गहिर म जा तब तो समझ म आही। हनुमान जी महाराज कोन हे? हनुमान जी महाराज योगी राज हे। योगी के योग के पता कब चलथे? जब सामने म कोनो ओकर स्त्री रहिथे। तब। सियावर रामचंद्र की जय। लेकिन हनुमान जी महाराज भी ओकर नाम ल पढ़ के देख, अतुलित बल धामम, ठीक हे, स्वर्ण शैलाभ देहम। देहम, दनुज बल कृशानु, ज्ञानी नाम अग्रगण्यम, अउ आखिरी में लिख दिस सकल गुण निधानम। दुनिया में कतेकन गुण होथे, मैं तेला पढ़थंव ना, दुनिया कहिथे, दुनिया चले न श्री राम के बिना, अउ राम जी चले न हनुमान के बिना। तो उही ल भंजावत रहेंव एक दिन गुरुजी मैं ह, भाई जब दुनिया भगवान के बिना नहीं चले, तो भगवान हनुमान के बिना काबर नहीं चले? बाद में गम पाएंव, भगवान जब ए दुनिया में ओकर प्रादुर्भाव होइस, अवतार होइस, प्रागट्य होइस, जन्म होइस ना, तो 12 कला लेके दुनिया में अवतार ले भगवान राम, 16 कला के भगवान कृष्ण हे। अउ हनुमान जी महाराज कोन हे? तो दुनिया में अगर 38 गुण 64 कला होथे, तो हनुमान जी महाराज ह तो सकल गुण निधानम हे ओह, सियावर रामचंद्र की जय। तो ओ हिसाब से आंकड़ा लगाबे ना, तो भगवान राम से ज्यादा गुण एमा रिहिस हवय गा। हनुमान। हैं? सकल गुण, दुनिया में जतका गुण होथे ना, 38 गुण, सब गुण हनुमान जी महाराज में विराजमान रहिस हे। आज हनुमान जी महाराज लंकापुरी में पहुंचे हे। कोनो कोनो सियान मन कथे, प्रसंग ल पढ़थव बाबू, थोकन विचार कर ले करव। तो सियनहा ल मैं केहेंव, का चीज ल विचार करबो? तो हनुमान जी महाराज जब आगे बढ़िस न बाबू, ओकर एक ठन बात ल कहूं ना, जीवन में उतार लहू, तो निश्चित बात हे, जिंदगी में कभू धोखा नहीं खाव। पहली शर्त, जब सुरसा के पास में हनुमान जी महाराज पहुंचिस ना, तो सुरसा कहे खाहूं, हनुमान जी महाराज कहे जाहूं। ठीक हे, अब हनुमान जी महाराज अगर योगी हे, ठीक हे, तो सुरसा कोन हे? तो सुरसा नाम अहिन के माता, मतलब सर्प के माता हे। अउ सर्प के माता सुरसा ल काबर भेजे गिस? एकर बहुत बड़े कारण ये हे, अगर सुरसा जेन हे सर्प के माता हे, तो सर्प ह अपन लइका ल घलो नहीं छोड़य, सियावर रामचंद्र की जय। हनुमान जी महाराज अगर पुत्र रूप में भी बन जही, तो निश्चित बात हे, जब अपन लइका ल नहीं छोड़त हनुमान जी महाराज ल कहाँ छोड़ही, सियावर रामचंद्र की जय। बहुत गहिर कथा हे भैया। आखिरी में ना मोर सुरता आथे वो प्रसंग ह, ये खाहूं कहे, वो जाहूं कहे। आखिरी में ना हनुमान जी महाराज किहिस, तोर पांव परत हंव दाई, जान दे, राम के संदेशा ल माता जानकी सुनान दे, माता जानकी के संदेशा ल राम ल सुनावन दे, तोर मुंह में बैठ के, आके बैठ जाहूं ते खा लेबे। कोनो पुस्तक में पढ़े रहेंव गुरुजी मैं विवेकानंद स्वामी के बारे में, विदेश गे रिहिस ना, त जीरो के बारे में 7 घंटा प्रवचन करिस। ओकर प्रवचन सुने के बाद कोनो वहां के महिला रिहिस ना, है ना, वो महिला रिहिस हवय, तेन ह किहिस, मैं तोर से विवाह करहूं, किहिस। विवेकानंद स्वामी कथे, किहिस, मातृशक्ति ल प्रणाम करिस अउ किहिस, ते विवाह काबर करहूं अइसे कि कहत हस? तो किहिस, तोरे जइसे ना तेजस्वी पुत्र मोला जरूरत हे, तोर द्वारा मैं प्राप्त करहूं, ओकर नाम से बिहाव करहूं, किहिस। विवेकानंद स्वामी कथे, बिहाव करे का जरूरत हे, बाढ़े कोढ़े लइका पा जाबे ते मोर लइके बना लेन भाई। सियावर रामचंद्र की जय। एक योगी के भाव अइसे रहिथे, हैं? तो पहिली ताप के रूप म सुरसा ल पइस, सियान मन कथे गा उही ला, बात बात म बात बाढ़े, पानी म बाढ़े धान, अउ तेन फूल म लइका बाढ़े, दिखे आन के आन। इंखरो बात ह बने बाढ़ गे, तुलसीदास जी महाराज लिखे हे। बात बात म बात बाढ़े, खिनवा म बाढ़े कान। बात बात म बात बाढ़े, खिनवा म बाढ़े कान। जस जस सुरसा बदन बढ़ावे, जस जस सुरसा बदन बढ़ावे, तस बढ़े हनुमान एकर जय बुलावो। महावीर बजरंग बली के महिमा गावव जी, ओकर जय बुलावव जी। महावीर बजरंग बली के महिमा गावव जी। बात बात मा बात बाढ़े, खिनवा म बाढ़े कान। बात बात मा बात बाढ़े, खिनवा म बाढ़े कान। जस जस सुरसा बदन बढ़ावे, जस जस सुरसा बदन बढ़ावे, तस बढ़े हनुमान ओकर जय बुलावव जी। महावीर बजरंग बजरंग बली के महिमा गावव जी, ओकर जय बोलावव जी। महावीर बजरंग बली के महिमा गावव जी। खाहूं कहिके सुरसा मुँह ला उलाइस दो जोजन के। खाहूं कहिके सुरसा मुँह ला उलाइस चार कोसन के। राम सुमर के हनुमत भइगे तुरते आठ कोसन के। राम सुमर के हनुमत भइगे तुरते आठ कोसन के। खाहूं कहिके सुरसा मुँह ला उलाइस चार कोसन के। खाहूं कहिके सुरसा मुँह ला उलाइस चार कोसन के। राम सुमर के हनुमत भइगे तुरते आठ कोसन के। राम सुमर के हनुमत भइगे तुरते आठ कोसन के। दो दूनी चार, चार दूनी आठ के बदन पसारिस सुरसा। दो दूनी चार, चार दूनी आठ के बदन पसारिस सुरसा। 16 बन हनुमान कहिस का, 16 बन हनुमान कहिस का, नइ होहूं तोर पुरता, वीरता के बात बतावंव जी। महावीर बजरंग बली के महिमा गावव जी, ओकर जय बोलावव जी। महावीर बजरंग बली के महिमा गावव जी। 16 जोजन सुरसा बढ़गे तुरते मारे रिस के। 16 जोजन सुरसा बढ़गे तुरते मारे रिस के। वीर बजरंग घला कम नइये रूप धरिस 32 के। वीर बजरंग घला कम नइये रूप धरिस 32 के। 16 जोजन सुरसा बढ़गे तुरते मारे रिस के। 16 जोजन सुरसा बढ़गे तुरते मारे रिस के। वीर बजरंग घला कम नइये रूप धरिस 32 के। वीर बजरंग घला कम नइये रूप धरिस 32 के। 32 दूनी 64 मा सुरसा सोचित रहिहौं जीत के। 32 दूनी 64 मा सुरसा सोचित रहिहौं जीत के। आँखी मुंदा गे बेंदरा लागे, आँखी मुंदा गे बेंदरा लागे। 128 के जीत के हार सुनावंव जी। महावीर बजरंग बली के महिमा गावव जी, ओकर जय बोलावव जी। महावीर बजरंग बली महिमा गावव जी, ओकर जय बोलावव जी। अति दुर्बल के धाम राम के गुण गावव जी, ओकर जय बोलावव जी। महावीर बजरंग बली के महिमा गावव जी। बात बात मा बात बाढ़य, खिनवा म बाढ़य कान। बात बात मा बात बाढ़य, खिनवा म बाढ़य कान। जस जस सुरसा बदन बढ़ावय, जस जस सुरसा बदन बढ़ावय, तस बाढ़य हनुमान, ओकर जय बोलावव जी। महावीर बजरंग बली के महिमा गावव जी, ओकर जय बोलावव जी। महावीर बजरंग बली के महिमा गावव जी। सियावर रामचंद्र की जय। आज तीनों ताप ला पार करके माता जानकी के पास में पहुंचे हनुमान जी महाराज। माता जानकी कहे, हनुमान, कहिस, बेटा, आज वो जगत नियंता राम हे, तेन अतेक निठुर काबर हो गे हे, अतेक निठुराई काबर हे ओखर म? कोमल चित कृपाल रघुराई, कपि के हेतु धरि निठुराई। सहज बानी सेवक सुखदायक, कबहुँक सुरति करत रघुनायक। कबहु नयन मम शीतल ताता, होइहैं निरखि श्याम मृदुगाता। बहुत भाव कथा हे। माता जानकी के कहे के भाव रहिस हे हनुमान, वो समय के बात मोर सुरता आथे बेटा, जेन समय इंद्र के बेटा जयंता ह चरण म चोंच मार के उड़ा के भाग गे रिहिस हे, ओतका जुहर के बात मोर सुरता आथे। उही मेर के तिनका ल उठा के धनुष बाण बना के, वो सीख के बाण बना रहिस, त सीख के बाण ला अग्नि रूप दे के ओकर पाछू म छोड़ दे रहिस हे। आज बाँह ल पकड़ के जबरदस्ती जब निश्चर राज्य रावण हे तेन उठा के लाए हे, आज ओकर अग्नि बाण कहाँ हे? सियावर रामचंद्र की जय। आज अतका निठुराई काबर हे? आज कइसन कठोर छाती के हो गे राम ह? हनुमान जी महाराज के एक कथा के भाव हे ना, हनुमान जी महाराज कथे दाई, आजो अग्नि बाण ढिलाए हे। ये कथा ल भाव समझबे तब समझ म आथे। आजो अग्नि बाण ढिला गे दाई, बस ओकर आगी न अभी चपकाए हवय ओह। जइसे माता राम मन रात भर आगी ल राखना रहिथे, त आगी ल भीतरी म करके राख म तोप दे रहिथे। सियावर रामचंद्र की जय। दबा के नहीं रख दे रहिथे गुरुजी। मैं मिला के देखथों, आप सब सियान बइठे हव, संत जन मन भी विचार कर लव। जतका जुहर हनुमान जी महाराज जब अइस न माता जानकी के पता लगाए बर, ततका जुहर तुलसीदास जी महाराज लिखे हे चौपाई में, है ना? जिमि अमोघ, है ना, रघुपति कर बाना। अब ले त बता, ओके। जइसे भगवान राम के अमोघ बाण हे, तइसने हनुमान जी महाराज चलिस। तो अमोघ बाण जइसे नहीं, वो अमोघे बाण हे, सियावर रामचंद्र की जय। हनुमान जी महाराज कहे, देख दाई, है ना, भगवान तो अंतर मन के बात ला जानने वाला हे, हैं? चांटी से लेके हाथी तक, केकरा से लेके बेंदरा तक, सबके सरेखा करने वाला हे। जेन चंदा सूरज के दिया जलावय, बरय तेल बिन बाती के, बाती के। मुंह नहीं हे तभो ले गोठिया लेथे अउ देख लेथे बिना आँखी के। है ना? भगवान ले हितवा ए दुनिया म अउ कोनो नहीं हे, है ना? जेन चंदा सूरज के दिया जलावय, बरय तेल बिन बाती के, बिन बाती के। मुंह नहीं हे तभो ले गोठिया लेथे अउ देख लेथे बिना आँखी के। खावय बिन चाँव, रेंगय बिन पाँव, सरी बूता करय बिन हाथ के। बिन हाथ के। अउ झन कहिबे भोरहा भैरा हे, सुन लेथे पातर कान के। बिन बक चलय सुनय बिन काना, कर विधि कर्म करय विधि नाना। आनंद रहित सकल रस भोगी, बिन बानी बख्तावर जोगी। अउ जेकर किरपा ले एक ठन पत्ता नहीं डोला जाए, त का रावण तोला हर के लाए रहितिस, ये कहे के भाव हे। अउ राक्षस मन ल कहिबे ना, त राक्षस मन ल बक्सा घलो नहीं वो, हैं? तेरी सत्ता के बिना हे प्रभु मंगल मूल, मूल। अउ पत्ता तक हिलता नहीं, अउ खिले न एको फूल। अउ उवय न चंदैनी चंदा सूरज बिना घाम के, घाम के। अउ पत्ता घलो डोले नहीं किरपा बिना राम के। कण कण में है तेरी सूरत, पात पात पे तेरा नाम। तेरा नाम। इधर उधर चहुँ ओर निहारूं तेरी सूरत मेरे राम। कुछ क्षण के लिए हनुमान जी महाराज के आंखी में अश्रु के धारा बह गे। तुलसीदास जी महाराज लिखे चौपाई में, बचन न आव नयन भर बारी, अहा नाथ हव निपट बिसारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। हनुमान जी महाराज माता जानकी ल देखिस ना, बिल्कुल ओकर तन जेन हे भगवान राम के बिरह में सुखा के कांटा हो गे रहा हे। देखि परम बिरहाकुल सीता, बोला कपि मृदु बचन विनीता। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। मातु कुशल प्रभु अनुज समेता। मातु कुशल प्रभु अनुज समेता। तव दुख दुखी सुकृपा निकेता। तव दुख दुखी सुकृपा निकेता। कहिस माँ, बहुत गहिर भाव हे, हैं? एक कोती महतारी दुखी हे, दूसरइया कोती पिता दुखी हे, अउ माता पिता दोनों के प्रेम ला बीच में लइका कइसे बताही? हैं? इही हे ताय दुविधा गा। परवश क्या है, परवशती है, हैं? कुछ समझ में आबे नहीं करे। सियावर रामचंद्र की जय। हनुमान जी महाराज कहय, जतका कन तैं दुखी हस माँ, है ना, ओकर से कहीं भगवान दुखी हे। अउ कहूँ सोचत होबे ना, भगवान राम के मया मोर बर कम होगे होही कहिके, तो हृदय में का कनिक ना, तें हा एक उन्ना झन मान, उना लिखाय, उना। अउ उन्ना माने छत्तीसगढ़ी शब्द होथे, सियावर रामचंद्र की जय। रामचरित मानस में अब्बड़ कन छत्तीसगढ़ी लिखाय हे, है ना? काबर वो समय तुलसीदास जी महाराज अवधी भाषा में लिखे हे, त अवधी भाषा में लिखाय हे, त अब्बड़ कन छत्तीसगढ़ी अउ सबो भाषा के म समावेश करके तुलसीदास जी महाराज रामचरित मानस ल लिखे हे। धारा पहिली वाल्मीकि महाराज ल संस्कृत में लिखे रिहिस हवय। संवत 1631 में लेखनी उठे, संवत 1633 में लेखनी ल विराम दे, 2 साल 7 महीना 26 दिन लगे संस्कृत के हिंदी अनुवाद करत। संवत 1631 करहु कथा हरिपद धर सीसा, नवमी भवमार मधुमासा अवधपुरी यह चरित प्रकाशा। जेन दिन राम के जन्मदिन परिस, तेने दिन ये दुनिया में रामचरित मानस के प्रचार प्रसार होय हे। कोनो कोनो कोती जाथन न गुरुजी, त उद्देश्य पूछथे, इहों शायद अभी लिखना आथे का कि आप रामचरित मानस में घूम रहे हो, रामचरित मानस गा करके गाने आए हो, तो आपके क्या उद्देश्य है, ऐसे, है ना? त टोली वाले मन लिखथे रामचरित मानस के प्रचार प्रसार कहिथे, तैं काली के लइका, एकर काय प्रचार प्रसार करबे गा? हैं? संवत 1633 के लिखाय रामायण हे, तेला तैं प्रचार प्रसार करबे? नहीं, ये रामायण के माध्यम से हमर प्रचार प्रसार होवत हे, अइसे कहिथंव मैं ह। सियावर रामचंद्र की जय। ये रामायण नहीं रहितिस त हमन ल बिल्हा वाले मन कहाँ जानतिस, त कांकेर वाले कहाँ जानतिस? हैं? न उड़ीसा वाले मन नवरंग जिला मन कोनो जानतिस, कोई नहीं जानतिस। न महाराष्ट्र बॉर्डर में जानतिस, कोई नहीं जानतिस। रामायण के प्रचार प्रसार नहीं भइया, ये पहिली रामायण के प्रचार प्रसार हो चुके हे। एकरे पाछू पाछू हमू मन हा, जइसे भैंसा गोधा म कोकड़ा मन अपन फाफा ल चरत रहिथे नहीं, तइसने ताय। सियावर रामचंद्र की जय। हमन एकर काय प्रचार प्रसार करबो गा? हाँ, अतका बात जरूर हे, है ना? सत्संग, ठीक हे, संत मन के दर्शन अउ सत्संग लाभ, इही ह सार हे, अब बाकी सब बेकार हे। इही त लिखाय रामायण म गा, बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिनु मोह न भाग, भाग। मोह गए बिनु राम पद, होई न दृढ़ अनुराग। है ना? हमर गाँव खरा सियान मन ही छत्तीसगढ़ी में बोले हे, सत्संग नहीं करे सकत तो गलत संग मत कर। अब बेसहारा ल कहूँ सहारा नहीं दे सकत त कम से कम ओला तंग मत कर। अउ सदा सर्वदा म राम नहीं कहे सकत त दारू ल पी के चिल्ला मत। चिल्ला मत। अउ मन ल कहूँ बांध के नहीं रखे सकत त कम से कम ढिलिया मत। काबर? आमा रस ल पी के कोइली सुघर कुहकी पारथे। अउ डबरा म रहि के बेईमान मेचका सेखी बघारथे। सेखी मत मार शेर सिंह, सेखी म मेचा जाथे खेती गा। खेती गा। मौका म काला खड़ा करबे, खेती होथे अपन सेती गा। सियावर रामचंद्र की जय। हनुमान जी महाराज कहय, त हृदय में कोनो उन्ना मया ल कहूँ कमी होही कहत होबे त एको कनिक नइ हे दाई। जनि जननी मानहु जिय ऊना, तुम ते प्रेम राम के दूना। सियावर रामचंद्र की जय। साधारण चांटी से लेके हाथी तक भगवान खुद कहे हे। का कहे हे? सब मम प्रिय, सब मम उपजाए। ये तो जतका फाफा पिरगा हे, चिरई चुरगुन हे, सांप डेरू हे, हीरू बिच्छू हे, दुनिया में जतका कन जीव नामा हे, भगवान खुद कहे, सब मोला प्रिय हे। लेकिन मनखे जेन हे ना, मनखे बर थोकन जादा मया हे, अइसे कहिके हे, सब मम प्रिय, सब मम उपजाए, अउ सबते अधिक मनुज मोहे भाए। अब ओकरे सेती ना भगवान के जादा पर्सनल टाइप के मनखे न, अइसे कहिके आदमी भाव खाथे। सियावर रामचंद्र की जय। है गा? अब भाव खाथे तेकरे सेती नहीं, नरक में जाथे। सियावर रामचंद्र की जय। पाप करबे नरक भुगतबे, पुन करबे सुख पाबे। पाबे। अउ मन किंकर तैं बम्हरी भोंके, आमा कहाँ ले पाबे। ठीक हे। भगवान के जेन भाव हे, हनुमान जी महाराज कहे माँ, भगवान राम जेन हे ना, तेन हा जतका कन तैं भगवान के प्रति प्रेम हे, अइसे कहिके कथस, त बिल्कुल तोर हृदय में एकात कनिक मया ल उन्ना झन समझबे, काबर तोर ले बढ़ के जेन भगवान राम के प्रेम हे, तेन तोर बर दुगुना हे कहि दिस। तुम ते प्रेम राम के दूना। दूना। भगवान भोलेनाथ शंकर कहे पार्वती, भगवान राम हे ना, ए दुनिया में भगवान ले हितवा कोनो नइ हे। जतका परजन पुरजन पुरवासी हे, परिवार हे, डिहवार हे, गोतियार हे, इमन तो चारे दिन के संगी हे, लेकिन जन्म से पहिली अउ मृत्यु के बाद तक के अगर कोनो हितवा हे त सिर्फ भगवान हे। तेखर सेती गाना म गाथे गा, नइये कोनो ये दुनिया मा हितू भगवान असन, नइये कोनो ये दुनिया मा हितू भगवान असन, नइये कोनो ये दुनिया मा हितू भगवान असन, नइये कोनो ये दुनिया मा हितू भगवान असन। कोनो ला सतावय नहीं, लागे वो सुतावय नहीं। सुतावय नहीं, लागे वो सुतावय नहीं। करथे सबके लेखा सरेखा घर के सियान असन। नइये कोनो ये दुनिया मा हितू भगवान असन, नइये कोनो ये दुनिया मा हितू भगवान असन। सुते बर भुइयां सुघर, ओढ़े बर आकाश हे। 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 कांदा कुसा रंग रंग के, फल फूल ह मिठास हे। कांदा कुसा रंग रंग के, फल फूल ह मिठास हे। आही बाही फूल फूले, आँखी आँखी जेहर झूले। आही बाही फूल फूले, आँखी आँखी जेहर झूले। माया पति के माया हे, मनियारी के दुकान असन। नइये कोनो ये दुनिया मा हितू भगवान असन, नइये कोनो ये दुनिया मा हितू भगवान असन। पिए बर पानी जेकर महिमा तो अनमोल हे। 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 दिन अउ रात चंदा सूरज के अंजोर हे। दिन अउ रात चंदा सूरज के अंजोर हे। पैसा कौड़ी मांगे नहीं, अधरे म टांगे नहीं। पैसा कौड़ी मांगे नहीं, अधरे म टांगे नहीं। मानुष तन ल दे हे सब ल सिद्धो म वरदान असन। नइये कोनो ये दुनिया मा हितू भगवान असन, नइये कोनो ये दुनिया मा हितू भगवान असन। मसनरी का लगे हे, जीभ सुआ सही बोलत हे। मसनरी का लगे हे, जीभ सुआ सही बोलत हे। मसनरी का लगे हे, जीभ सुआ सही बोलत हे। मसनरी का लगे हे, जीभ सुआ सही बोलत हे। सबो बेरा सबो डहर पवन देवता डोलत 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 हे। सबके ऊपर म मया करथे वो गजब दया। सबके ऊपर वो मया करथे वो गजब दया। भगत के सुख दुख म खड़े हो जथे मितान असन। नइये कोनो ये दुनिया मा हितू भगवान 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 असन। सियावर रामचंद्र की जय। दुनो हाथ म ढेरा डोरी आंटत, दुनो खांध म खेलत नाती मन। नाती मन। राम कहौं का अराम करौं, संसो मा नाचत हे आँखी मन। सूखा कुआँ फुटहा डुलची, कइसे के पियास बुताही तोर। आजा राम भजन तीर मा, सरबस शीतल हो जाही तोर। सियावर रामचंद्र की जय। जब भगवान राम के संदेशा सुनिस ना, तब माता जानकी के जेन हृदय हे, कभू कभू गमला म फूल लगे रहिथे, अउ कहूँ घर वाले कहूँ गाँव गँवतरी चल दे हे, त तीन चार दिन पानी नइ परे ना, त बिल्कुल अइलाय बानी हो जाथे वो। मरे तो नहीं, लेकिन अइलाय बानी हो जाथे। जब आथे ना, वो पानी के फुहारा परथे ना, तो परथे तो 10 मिनट में वो जेन फूल के पौधा रहिथे, तेन हरिया जाथे। माता जानकी के जेन स्थिति, तेन उसने हो गे। हनुमान जी महाराज बताइस, रघुपति कर संदेश अब सुन जननी धर धीर। अस कहि कपि गद गद भयउ भरे बिलोचन नीर। हनुमान जी महाराज भगवान राम के संदेश ल माता जानकी सुनिस, हनुमान जी महाराज खुद गदगद हो गे। कहिस माँ, भगवान संदेश भेजे हे अउ कहे हे, तो का कहे? तो कहे राम वियोग तव सीता, मोह कहूँ सकल भय विपरीता। तोर वियोग जेन हे ना, तो तोर भर से नहीं, ये दुनिया के जतका सुख सुविधा हे, सबसे मोला अलग कर दे हे। बिल्कुल अइसे लगथे त जब ले तैं हा, है ना, मोर से अलग होए हस। अच्छा, बहुत सुंदर भाव, आप सब जानत हव। दुनिया में बहुत पति अउ पत्नी हवय गा, अउ प्रेम करने वाला घलो हे, लेकिन आज तक के भगवान राम के जीवन अउ भगवान भोलेनाथ शंकर, नहीं गुरु जी, जलत आगी ला माता सती के भर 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 बरत आगी ला, हैं? पत्नी के तीन लोक चौदह भुवन मा आज तक कोनो किंदरे होही? हैं? तेन मन गाना गाथे भाई, एक हाथ में डिवोर्स के पेपर धरे रहिथे, अउ एक हाथ में दस्तखत करके बिहाव करथे, उही मन गाना गाथे तहाँ, हैं? जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, तुम्हारा हमारा। अगर न मिलते इस दुनिया में, लेते जन्म दोबारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, तुम्हारा हमारा। कहाँ सेठ आथे गुरु जी? सेठ का भी नहीं करेगा। मैं मिला के देखता हूँ भाई, हैं? भगवान राम खुद कहाथे, तैं तो जब ले तैं मोर से अलग होए हस जानकी, तोर वियोग में दुनिया प्रतिकूल हो गे। सियावर रामचंद्र की जय। आज के मन घलो किथे, हाँ, सब प्रदर्शन हे, जीवन में दर्शन कुछ नहीं हे, हैं? पूरा प्रदर्शन हे। बाप बेटा करा दिखावा करत हे, बेटा महतारी करा दिखावा करत हे, पति पत्नी करा दिखावा करत हे, पत्नी पति करा दिखावा करत हे। दिखावा के अलावा कुछ नहीं हे। ऐसा बोलथे आदमी ह, अउ तैं बोलबे त वो बसंती, बादर के चंदैनी टोर दूहूं कहिथे, तब सहत रही वो। बादर के चंदैनी टोर के लावे, परन दिन के कोलगेट सिराय तेन ह आय नहीं हे, बादर के चंदैनी टोरत हे। ए, प्रदर्शन नोहय त काय हे गा? हैं? जोड़ी में तीने झन के जोड़ी दिखथे गा, मैं रामायण उमायण पढ़थंव, भागवत उगवत सुनथंव ना, तीने झन के जोड़ी। भगवान राम, माता जानकी, भगवान भोलेनाथ शंकर, माता पार्वती, है ना, भगवान कृष्ण अउ राधा मैया, तीने के जोड़ी। अउ भजन में तीने झन के तो गाथे दाई हो, है ना, अउ चौथा के नहीं गावे कोनो, हैं? सीताराम मनोहर जोड़ी। सीताराम मनोहर जोड़ी। सीताराम मनोहर। संध्याकालीन समय है, थोड़ा भजन भी होना चाहिए, है ना? दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 शंकर उमा मनोहर जोड़ी। शंकर उमा मनोहर जोड़ी। राधा कृष्ण मनोहर जोड़ी। राधा श्याम मनोहर जोड़ी। नंद नंदन वृषभान किशोरी। नंद नंदन वृषभान किशोरी। बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 श्याम रामचंद्र की जय। जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।